तत्ते फोपाड़ देमी चिंचु मत किए फोपाड़ देमी टेक धर ताकू हेलो सांग माने जय जगन्नाथ आपण मानक स्वागत गोटे ब्रांड वीडियो रे को वीडियो को लाइक कर दियो चैनल को सब्सक्राइब कर दियो तो सांग माने देखछन पूरा गांव रे अछि ना मु बहुत मजा आछि माने मो निज गांव रे एटा हला मो मामू घर ये हला मो मामू झियो कुकुरनी आ मु आसलेनी पाखा पाखी 2 दिन लानी गांव को सरस्वती पूजा दिन ठारू बहुत मजा आछि मो मिनी ब्लॉग दीटा करछि आ आज आ रहि पेले जेते गोटे लॉन्ग ब्लॉग काट देली पूरा तो सांग माने देखछन हम जो अछि एठी आम बारी पटे क्या ऊपर ना माइक बास शुभुथ आप हार्ड हो गला सांग टे पानी मिशा कारण आम ये सरस्वती पूजा लगे पूरा टेंट वाला माइक फाइक थोड़ी दीजिए पूरा जोर जोर बजाते पूरा बेस देखिए आए देखते यहाँ है आम बारी आम गाई ना ये आम झील ये आम गाई नुह देखते सब खुंट पताई आम टोटाल आंकर माने आंकर टोटाल 5टी गाई ता भर 2टी बाछुरी 2टी बड़ गाई और गोटे छोट बाछुरी से बाछुरटा ये तू बाछुरी ना आई आम बाछुरी देखे आसी आई तो सांग मैंने देखी पार्टी ये हूँ आम बाछुरी आम बाछुरी गाईर बाछुरी अबे तू बाबा ता भाया देखा ता पाख छिड़ा देखा के देखा दी जन ये छिड़ा देखा किए बाछुरी भी 2टा बाछुरी भाया देखा के सुंदरिया बाछुरी नली बाछुरी आ ना कौन देवालो के सुंदरिया बाछुरीटा आमर रेडी पूरा न्यू बर्न आको आगे पूरा नहीं जा चरैया खाऊला ये बर्षिया बीरी हो तू चरैया को जा आम चल जा दांडू बुलिक आसिया सरस्वती ठाकुर देखिकी चलो ये आम छोटा डन ओए मत चिन्हीचु मत कौन करू क्या चिन्हीचु टेकी फोपाड़ देमी तत्ते फोपाड़ देमी चिंचु मत किए फोपाड़ देमी टेक धर ताकू आज उठ फोपाड़ दे आसे उठ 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 ए मांडिया फोपाड़ देमी ए तले मांडिया फोपाड़ देमी बड़ पड़ ए पइला जा चल पड़ा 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 तू पड़ा मो सहित नागुची बाटी फोपाड़ दवा नाई रे डन बे तू डन उड़े देमी जो स्पीड माइक बस ये 2टा अच्छे छोटा डन पाखे आहरी अच्छा सान भौणी मैंने मो सान भौणी गोटे अच्छे मामू झी आहरी बेबेचे छुआ अच्छा ये 2टा नुह से समस्त सहित मुझे बड़ छुआटा अच्छी छोटा डन उड़े देवी ये है गोटे छोटा डन खाईदे जीवा खाईदे बुलिया जा ना टेकिया ये आम सरस्वती पूजा ये एपट साइड एत जोर माइक भी अच्छी आवाज भी शुभु ये आम गोटे नमूना खेल कुकुर सहित रोम रोम भाइयों कुकुर को घोड़ा सिस्टम पार देंगे से रूम भीतर माइक बजाऊँ चलो देखिए माइक के बजाऊँ पुअर बा ए 2टा को बुलिया दायित्व मत दे सी गोटे बिस्कुट खाऊँ खुआऊ नहीं नबुनी कौन जो छुआ चलुची देखुं ए सुकुड़ी धेड़ी को धरिक पलि मु बुलिया कुआड़े बुलिया खरा पड़ी शीत लगुला बोली पड़े टे पड़ियाड़े बुले के बड़ा पड़ियाटे देखुन तो ये गाई गोरु भी चरती क्रिकेट खेल भल हुए एपट साइड देखुन सब तक बिल सेपट साइड अच्छी एम देखो भल यपट साइड पूरा बिल सब गाई फाई चलती आते बड़ पड़ियाटा कौरा एगुरा भाई सब पकई पाउडर खेलिया पुणी जानीचु तो पचारू कहीं अधिका गोटे ओभर स्मार्ट हो ना ओभर स्मार्ट हो आई
ଜାଣିଛୁ ତ ଆମ ମାମୁଁ ଘର ଗାଁରେ ପୁରା ଗାଁର ଫିଲ୍ଡ ପୁରା ସତ କଥା ଆସୁଛି। ମୁଁ ଆମ ଗାଁକୁ ବେଶୀ ଯାଇନି ବଟ୍ ଏଇଠି ପୁରା ବଢ଼ିଆ ଫିଲ୍ଡ ଆସୁଛି। କ'ଣ ଖେଳିବୁ ମ୍ୟୁଜିକ୍ ଚେୟାରରେ এইপଟେ ତାଙ୍କର ଏଇପଟେ ଯେଉଁ ଦେଖୁଛନ୍ତି କାନ୍ଥ ଯେଉଁ ଅଛି କାନ୍ଥ ପଛପଟେ ତାଙ୍କ ସ୍କୁଲଟା ତିଆରି ହେଉଛି। ଆଉ ଏପଟ ତ ପୁରା ଯେତେ ଆଟା ଆପଣ ଆଖି ପାଉଛି ସବୁ ତକ ପୁରା ତକ ବିଲ ଅଛି। ବିଲ ମାନେ ବୁଝୁଛନ୍ତି ତ କ୍ଷେତ। ଚାଲ ଉପରକୁ ଯିବା ଆଜି। ତାପରେ ପୁଣି ପୁଣି ନଈ ଆଡ଼େ ଯିବା। ନଈରେ ପଥର ପଡ଼ିଛି ନା ନଈକୁ ଯିବା। ନଈରେ ପଥର ପଡ଼ିଛି ସେଠି ବସିବା। ତାପରେ ରାତିରେ ନୁଚୁକାଳି ଖେଳ ହେବ। ଗଳି ପଡ଼ୁଛି ଏନେ ତତେ ଏନ୍ ଧରିବେ ବୁଲେଇ କାଚି ଦେବେ। ଚାଲେ କାହ୍ନାକୁ ଆଣିବେନି ତୁ ଭଲ ଛୁଆଟା ଆମର ତତେ ନେଇକି ଆସିବା। ମାନେ ରାତିରେ କାଲି ମାନେ ପଛେ ବଡ଼ ହେଇଗଲି ପଛେ ଗୋଟେ ଛୁଆଟା ତ ଯେମିତି ମନ ଭିତରେ ଗୋଟେ ଥାଏ। କାଲି ରାତିରେ ଏଇ ଗାଁ ଛୁଆ ମାନେ ଖେଳୁଥିଲେ ସବୁ ତ ଲୁଚୁକାଳି ବଢ଼ିଆ ଲାଗିଲା ଖେଳିବାକୁ। ଗୋଟେ ଗାତ ଭିତରେ ପଶିଥିଲେ ତା ଭିତରେ କି ଗୋଟେ ବାୟୁ ପ୍ରଦୂଷଣ କରିଦେଲା ସବୁ ଧଡ଼ପଡ଼ ହେଇକି ଦୌଡ଼ିଛୁ ଏବେ। କ'ଣ ହେବେ ଆଜି ରାତିରେ ବି ଖେଳିବା କହୁଛନ୍ତି। ଦେଖିବା ତାଙ୍କୁ ବି ଜଏନ୍ କରିବା ଖେଳିବା ଟିକେ ମଜା ନେବା। ଏବେ ଚାଲ ଘରକୁ ଯିବା ଟିକେ। କହ କୋଉଠି ନା ତ କିଛି ନାହିଁ। ତୁ କାମ କରୁନୁ ସବୁ କାମ କରୁଛନ୍ତି ତୁ କାମ କରୁନୁ। ଇଏ କ'ଣ କରୁଛୁ ଜାଣିଲ କାମ କରିବୁ କାମ କର। ଏଇ ବାନ୍ଦରାମି କାମ ସବୁ ତକ ମାମା କାଟୁଛି ମଞ୍ଜା। ଏ ଦିଟା ତାଙ୍କର କ'ଣ ଚାଲିଛି ସେ ଦିଟା କ'ଣ କରୁଛନ୍ତି ବେ ଚା ଦିଆ ହଉଛ ଗୋଇଠା ମଲା କୁକୁର ଗୋଇଠା ମଲା। କ'ଣ ପିଉଛୁ ଚା ମଟର ଟିକେ ଦିଅ। ଝିଅ ନାଇଁ ନା ର କାନ୍ଦିବ ବା। ହଉ ତମେ ଜଣେ ଚା ପିଅ। ଇଏ ଆର୍ଟିଫିସିଆଲ ଚା। ଇଏ ବୁଢ଼ୀ ବହୁତ ରୋଲ ଦେଖାଉଛି। ମୁହଁଟା ବି ଦେଖାଉନି ଭଲରେ। କାଢ଼େ ବେ ସେଇଟା କାଢ଼େ। ହେଇ ହାତ କଟିବ ନା। ଇଏ କ'ଣ କରୁଛୁ ବେ କଲର ଜିନିଷ କରିବନି। ଏଇ ୟାକୁ ଥାକ କରିକି ଥୋଇମି ତାକୁ ଇଏ କରିବି ସେ କରିବି। ପକା ନା ଏଇ ବଢି ଉପରେ ପକଉଛୁ। ତ ସାଙ୍ଗମାନେ ମୋବାଇଲର ଚାର୍ଜ ସରିଯାଇଥିବାରୁ ମୁଁ ଆଗ ବ୍ଲଗ୍ ଦେଖେଇ ପାଇଲିନି କିନ୍ତୁ ପେଟେ ପଖାଳ ବାଡ଼ି ଦେଇକି ପଳେଇ ଆସିଛି ଗୁରାଙ୍କୁ ଧରିକି ନଈକୂଳ। ପଚାରିବା ନଈକୂଳ କାହିଁ ପଛରେ ତ ଗଛ ଏଇପଟ ସାଇଡ଼ରେ ଅଛି ନଈକୂଳ। ଚାଲନ୍ତୁ ନୂଆ ଛନ୍ଦା ହେଇଛି ଦେଖିକି ଆସିବା। କ'ଣ ଦେଖିବା ଆହ ଭିତରୁ କେହି ଭିତରକୁ ଯିବନି ହେଲା। ଉପର ରହିବ ମନେ ରହିଲା। ଗୁଗୁଲାଟା ତ ଏଇନା ଦେଖୁଛୁ ଆପଣ ନଈ ପୁରା ନଈ ଆଗରେ ହିଁ ଅଛୁ କିନ୍ତୁ ନଈରେ ସବୁ ଲୋକ ୟାଠୁ ଜିନିଷ ପକେଇକି ନଈକୁ ଧ୍ୱଂସ କରିଦେଇଛନ୍ତି ପୁରା। ଛି ହିରୋ ତୁ ପାଗଳି ଇଏ ପାଗଲ। ସେ ବନ୍ଧୁଘର କେମିତି ଠୋ କରନ୍ତି ଦେଖା। ଇ ବାବା କ'ଣ ମାଇଲା ବେ ଦେଖୁଛନ୍ତି। ଏଇଟା ହେଲା ଆମର ନଈ ବୁଢ଼ା ବଳୁଙ୍ଗ ନଈ। ଏଇ ମୁଁ ଯେଉଁ ଅସନା କଥା କହୁଥିଲି ଏଇଗୁରା ଲୋକ ପକେଇକି ଅସନା କରିଦେଇଛନ୍ତି ସବୁ ତକ। ଚାଲ ଏଇ ସବୁ କଳେ ଆଇଲୁ ବେ ବୁଢ଼ା। ଏଇ ଆମ ଝିଅ ମାଛ ଧରୁଛି ଧନେ କେମିତି ଧରା ହବ। ଏଇଠୁ ଫୋପାଡ଼ି ବୁଢ଼ା ଗୋଟେ ତିମି ପଡ଼ିବ। ତିମି ଧରିକି ଦେଖା। ଏନ୍ ଦେଖ ପଛିକା ପଡ଼ିଯିବୁ। ହେଇଲୋ ମୁଁ ବନେଇଥିଲି କୋଉଟା ଅଟକି ଯାଇଛି ଛିଣ୍ଡି ଗଲା ବେ ସୂତା ନେ ସେ ଧରିଥାଉ। ତୁ ଏଇଟା ହେଲା ଆମ ନଈ ଦେଖୁଛନ୍ତି। ଏଇଟା ଆଗରୁ ସବୁ ତକ ମାଟି ଥିଲା ଏବେ ସବୁ ପଥର ପକେଇକି ଠିଆ କରିଦେଇଛନ୍ତି। ଏଇଟା ଦେଖୁନ ମୋରି ଉପରେ ଚଢ଼ିଛି। ତଳକୁ ଓହ୍ଲଉନୁ ବେ ଓହ୍ଲା ତଳକୁ ଓହ୍ଲେଇ ପଇଲା ହେଇଲୋ କ୍ୟାମେରା ଲଗାଦେଲା। ଶାଗୁଆ ପାଣି ଦେଖୁନ ଆପଣ ଶାଗ ଏଇ ଦେଖେ ଏଇ ହେବି ଦେଖେ ଡଙ୍ଗା ହେଇଠି ଡଙ୍ଗା ଏଇଟା ଡଙ୍ଗା ଥୁଆ ହେଇଛି। ଏଇଟା ପୁରା ବହୁତ ଲମ୍ବା ଯାଇଛି ପୁରା ଏଇନା ଚାରିଆଡ଼େ ଛନ୍ଦା ଏମିତି ଆରାମସେ ଏଠି ତଳକୁ ଓହ୍ଲେଇ ପଡ଼ିବେ। ସିଢ଼ି ହେଇଛି ଓହ୍ଲା ପରେ ଯାଇକି ଗାଧେଇବେ ଆଉ। ଏଇ ଟୋକାକୁ ବା ଡର ଇଏ ଆଗକୁ ପଳଉଛି। ଚାଲ ମାନେ ଆସିକି ହେଲାଣି 12ଟା। ମୁଁ ଗାଧା କରିନି ଯିବି ଗାଧେଇ ପାଧେଇ ପଖାଳ ତ ଖାଇ ଦେଇଛି ପେଟେ ଆଉ। ତାପରେ କ'ଣ ଖାଇବା କିରେ ଭାତ ଗରମ ଭାତ ଖାଇବା। ଚାଲ ଦିଟା କୋଉ ଜଙ୍ଗଲରୁ ଆସିଛ ବେ ଆସ ଇଏ ଚନ୍ଦ୍ର ଜଙ୍ଗଲରୁ ଧରା ହେଇଛି ତୁ ଶିମିଳିପାଳରୁ ଧରା ହେଇଛୁ। ଚାଲ ଭୋଜି ଖାଇବା। ତ ସାଙ୍ଗମାନେ ଯାଇଥିଲୁ ଭୋଜି ଖାଇବା ପାଇଁ ଗାଁରେ ଏମିତି ତ ନିତିଦିନ ସବୁବେଳେ ଭୋଜି ଚାଲୁଛି କଲେ ଚଳେ। ଆଜି ଛାଡ଼ିକି କାଲି ନହେଲେ ଗୋଟେ ଦିନରେ 2-4ଟା ବି ହେଇଯାଉଛି। ତ ଗାଁକୁ ଆସିଥିଲି ଭୋଜି ଖାଇବାକୁ ଯାଇଥିଲି ଗୋଟେ ଜାଗାକୁ ଖାଇକି ଦେଖୁଛନ୍ତି ପୁରା ପେଟେ ଖାଇ ଦେଇଛି।
ଆସିକି ପଡ଼ିଛି ସୋଫା ଉପରେ ହଲିବାକୁ ଇଚ୍ଛା ହେଉନି ଗାଧେଇ ବି ନାହିଁ ଏବେ ପୁରା ହାଲତ ଟାଇଟ୍। ଆଉ କହିବାକୁ ଚାହୁଁଛି ଆମର ଯେଉଁ କଲେଜରେ ହେବାକୁ ଯାଉଛି ରାଜଧାନୀ ଫେଷ୍ଟ ପୁରା ବହୁତ ବଡ଼ ରକମର ହେବ ପୁରା ବଢ଼ିଆ ଇଭେଣ୍ଟ ହେବ ତାରି ପୁରା ବଢ଼ିଆ ପୁରା ଫୁଲ୍ ବ୍ଲଗ୍ଟା ଥିବ ଏଇ ଚ୍ୟାନେଲରେ ସବସ୍କ୍ରାଇବ୍ କରିଦିଅ ଯେମିତି ପୁରା ଯେତେକ ସପ୍ତାହ ଜିନିଷ ହେବ ଯାହା ପ୍ରୋଗ୍ରାମ୍ ହେବ ସବୁ ଏଇ ଚ୍ୟାନେଲରେ ପକେଇବ ତମ ଭାଇ। ଆଉ ଗୋଟେ କଥା ଭାବୁଛି ମୁଁ ଫାଷ୍ଟ ଭାବୁଥିଲି ମୋ ଟାଇମ୍ ଗୁରା ବହୁତ ସ୍ଲୋ ଯାଉଛି ଆଗରୁ ଗୋଟେ ଗୋଟେ ଦିନ ପୁରା ପୁରା ଏନ୍ଜୟ କରିପାରୁଥିଲୁ ମାନେ ପୁରା ଜଣାପଡ଼ୁଥିଲା ଗୋଟେ ଗୋଟେ ମିନିଟ୍ ଗୋଟେ ଗୋଟେ ଘଣ୍ଟା ଜଣାପଡ଼ୁଥିଲା ଏବେ ଆଉ ଟଙ୍କା ଜଣାପଡ଼ୁନି ଗୋଟେ ମିନିଟ୍ ଗୋଟେ ଘଣ୍ଟା କିଛି ଜଣାପଡ଼ୁନି ଆଉ ଆଜିକି ଏବେ ହେଲାଣି କେତେଟା 1:15 ପାଖାପାଖି ହେଲାଣି ଏଇନା। ତାରିଖ କେତେ ଜାଣିଛନ୍ତି ଆଜି ହେଲା ତାରିଖ କେତେ ହଁ ମୋର ତାରିଖ ବି ମନେ ନାହିଁ ଆଜି ହେଲା 25 ତାରିଖ ଜାନୁଆରୀ 25 ତାରିଖ ମୋତେ ଲାଗୁଛି କାଲି ଆମେ ନୂଆବର୍ଷ ଯାଇଥିଲା टाइम ये जो 2020 में कोरोना स्टार्ट है जो टाइम रू तापर जो टाइम षष्ठर थी तापर टाइम पूरा माने पूरा बुलेट स्पीड जाऊँगी आ कि जना ही पड़नी काली मतलब नुआ वर्ष सेलिब्रेशन करते आम आज जानुआरी 25 आगे 5 दिन पर फेब्रुआरी पलैस सांग मैंने उड़ी उड़ी गोटे खबर आज राति हम मेलोडी पूरा घंटा घंटी खेल पूरा नाच मैंने पूरा फटे देवे स्टेज पेज पूरा आज ताल देखा मेलोडी आउ मु भावती काली पलैबी बोली बट काली नु आउ 2-3 दिन रहा जा पूरा मस्ती करके पूरा फ्री रे सेठी रहा बहुत सारा टेंशन अच्छी भुवनेश्वर ये रहा पूरा शांति आराम से खाओ पिओ बुल छोट छुआ गुरा ठीक कहू ना आराम से ये देखो सोफा पड़ी शो पड़ी आराम से एमती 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 ताले मु डायरेक्ट देखा जो मेलोडी देखा जा लेट्स गो। तो सांग मैंने मेलोडी देखा बहुत टाइम अच्छे कारण एबे ही स्टेज बंधा हो आज आम एटी हम काली आउ गोटे जगह हम से आरपड़ गाँव में से देखिया तापर हम भसाणी पूरा धूमधाम हम पूरा डीजे विजे बाजी फटे देवे देखिया पूरा। तो एबे मुझे आसती फोन तरह बारी खाना ऊपर तले हो खाली घर बारी बारी घर आमर सबुतक गाई पलि ये दुटा हेले आमर बाछुरी इटा बाछुरी हाँ इटा बाछुरी आउ ये दुटा हेले आम बड़ गाई क्या मारे भल गाई दुटा अत्यंत सुंदर ये मारी पारे बट ये क्या मारे ना ये ता छुआ डन आमर डन गेडू गड़बड़ छाड़ रे बाट छाड़ मुझे जाए बट छाड़ छोट पूरा पेंट धरिकी बोलते पेंट पिंधेबी। तो सांग मैंने फाइनाल हो राति राति मैंने बहुत राति होगलानी पाखापाखि 10:30 बजला जमी कहते मेलोडी देखा मुझे मेलोडी देखा एत हजि जाइए कि आउ भिड कराया मन ना तो ये देखते आप माइक आवाज आसुव आ छुआ मैंने लुचुकाली खेल कारण ये नाचुं पूरा स्टेज फटे सारे तुम थी आम थी संगे पूरा लंठन देखीदेल ये देखते पछे स्टेज बंधा चलो देखा के मेलोडी हो मत तो धीरे धीरे निद मिलानी अल्प समय देखिए अध घंटा पाखापाखि घर को पलैया आ
हो